तब आई लोग खेसारी भैया परसों एगो गाड़ी ले हैं जना गड़िया के नाम है रेंज रोवर डिफेंडर। ओकरा से पहले तने ये भाई के देख लो। चलो करो उसको करो। जब से खेसारी पवन के मिलाप भइल हटे ये भाई के पते ना चलता कि रहत कौना बिल्ली में घुस गो रहे हैं। आ जब खेसारी पवन के विवाद रहे तो रोज लाइबा के आता ना बोलत रहे हैं। तो यही से तहनी लोग के समझ जालो का ए भाई के विवाद करे में मजा बा। तुम चुल्लू भर पानी में जाके डूब के मर जाओ। अब आजा मेन मुद्दा पर जौन बाटे खेसारी लाल यादव के गाड़ी जौना गाड़ी के नाम है रेंज रोवर डिफेंडर जौना के कीमत बाटे 2,30,00,000 रुपया। देख ला मौसा। अरे हाँ खेसारी भैया ये गाड़िया है देख लेनी। हम बता दी कि जब से खेसारी भैया गाड़ी ले ले बाड़े खेसारी लाल यादव के फैंस के छाती चौड़ा हो गई बा कि खेसारी भैया नया लकीर खींच देले 2,30,00,000 के गाड़ी ले ले। हम बता दी तो लोग के कि ये गाड़ी आप पहले ही से एगो कलाकार किन के खरीद के चढ़ के बैठ के चला के। क्या बात कर रहे बाबा? अरे हाँ सही सुना था लो। हम बता दी तो लोग के एगो भोजपुरी के सिंगर बाड़ी जिनकर नाम हटे रानी जौन की बहुत प्यारा प्यारा गाना गावेली जौन ई गड़िया कुछ साल पहले ही खरीद के चढ़ के बैठ के चला के अभी चढ़ते बाड़ी। का खेसारी भैया कबो 2 नंबर में रह के काम करे लो? बहुत तकलीफ में हूँ इतना कि मैं अपने जीवन में इतना तकलीफ कभी नहीं हुआ था मुझे। लेकिन कुछ भी होके हमनी के भोजपुरी इंडस्ट्री में एगो नया गाड़ी आ गइल बा नया डिफेंडर आ गइल बा त एकरा ले बढ़ के खुशी का होखे? बात तो सही है। अब तो अनिल लोग के मन में सवाल आवत हुई कि क्या पवन सिंह के गड़िया महंगा बिया कि खेसारी लाल यादव के गड़िया महंगा बिया। तो हम बता दी तो अनिल लोग के कि जब पवन सिंह गाड़ी ले रहन रेंज रोवर स्पोर्ट तो ओकर ओ घड़ी दाम रहे 1,56,00,000 रुपया जना घड़ी रेंज रोवर डिफेंडर ना रहे। ओकरा बाद खेसारी भैया ले जना के दाम बाटे 2,30,00,000 रुपया रेंज रोवर डिफेंडर। अच्छा जवन की पवन भैया के गड़िया से 80,00,000 रुपया महंगा बिया। अच्छा देखा था पवन भैया खेसारी भैया तो डम्फर उठा ले पवन सिंह से आगे जाने में दूसरा जन्म लेना पड़ेगा बेटा। और बता दी हम तहनी लोग के खेसारी भैया गाड़ी ले अपना बेटा ऋषभ के काला पर काहे से कि खेसारी भैया के बेटा ऋषभ के बर्थडे डेट हटे 27 और गाड़ी के नंबर भी बाटे 27 जौन की गाड़ी के ऐसे नंबर लेला में एक्स्ट्रा पैसा लागे लाटे। तो खेसारी भैया ये अपना बेटा ऋषभ के काला पर गाड़ी ले हाँ। भैया जी आप तो। और एगो सूत्रों के मुताबिक खबर आइल बा कि पवन भैया भी एगो गाड़ी लेवे आला बाड़े जौन गाड़ी के नाम है रोल्स रॉयल जेकर कीमत बा 15 करोड़ रुपया। तो और तहनी लोग के बताओ लोग कि क्या पवन भैया गाड़ी कब से लेके आवत भोजपुरी इंडस्ट्री के नंबर 1 बने खातिर।